अई, तें नी जानस वो। अई, ओ मन ह बरात नी गे रहिस हे बरात, त बरात के दिन ना ओकर घर के बहू ह दूसरा संग भाग गे वो। छी रे। अबे, अबे, मार, मार रे, मार, मार। अबे, भागन मत दे रे, मार, मार। हाँ बे, मारत हों, मारत हों। हाँ, कहाँ जाबे रे, तेहा मेरे को लगा। अबे, तोर पीछू ल देख रे, पीछू ला। तोर पीछू में आदमी हे। अबे, मोला रिवाइव दे रे, रिवाइव दे, जल्दी आ, जल्दी आ। ए, टूरा मन ह खाली दिन भर मोबाइल में खुसरे रही, पता नहीं काला काला खेलत रथे। काला काला नहीं वो दाई, फ्री फायर खेलत हन, फ्री फायर। ए टूरा हो, तुमन ला मुटकच मुटका दोहन दोहूं मैं ह। दिन भर फ्री फायर में खुसरे रथो। चल तो जा तो, एक ठक बुता हाबे, तेला करबे। नहीं हो, मैं नी जांव, अभी फ्री फायर खेलत हों मैं। अरे टूरा, मैं का कहत हों, तोला समझ नहीं आथे? जा ना रे, मोटी भौजी घर, साग सब्जी दिही, भेज देबे अइसे कहिके कहे रहिस हे। अभी इम्पोर्टेंट मैच चलत हे, मैं एला नी छोड़ के जा सकंव। कहाँ हे रे तोर ई डंडा ह? एला सुटियान धर। कइसे हो गे वो? देखबे ते घर में दिन भर चिल्लम चिल्ली चलत रथे, एको कनी शांति नी रहय भई। का हो गे? फेर लइका मन ऊपर काबर खिसियाथस? ए दे देख ना, एको ठक बूता देबे ते काम ला करे नहीं। काम ना काज के, दुश्मन अनाज के, दिन भर निठल्ला बइठे रही अउ फ्री फायर खेलत रथे। ओ सब ला छोड़ ना वो, तोला मोटी भौजी ह बुलावत रहिस हे, पता नहीं का काम हाबे ते। जा जल्दी जा। हाँ, ओकरे बर तो ए टूरा मन ऊपर खिसियात रहेंव। जावा तो रे, बुलावत हे अइसे कहिके। ले न वो, तिही जा न, तोरे संग बढ़िया जमही। हाँ, सही कहत हस, ए टूरा मन ह कुछुच काम के नहीं हे, मुहीच ला जाय ल लगही। ए ओ भौजी, घर में हाबस का वो? कहाँ हस? दिखत नहीं हस। घर ले बाहर निकल तो वो। अई, कोन हरो दई? भीतरी म आ न वो, कहाँ बाहर में खड़े हस? अई, मैं हरों वो, मैं हरों, बुलाए रहेस का? आ गे हों। अई, कोन मैं हरों या? रुक तो एक कन, एदे बूता ला करके आहत हों। हाव, ले दई ले, रुके हों। अई, ते हरस वो? मैं हा दूसरा होही कहत रहेंव वो। हाँ, ले बइठ, बइठ, बइठ। हाव दई। अउ ले बता वो, का हाल चाल, सब बने बने? हाव दई, सब बने बने हाबे। अउ काला बताबे वो? हमरो घर तो उसने वो। हाँ, ते हा मोला साग सब्जी लेग जाबे अइसे कहिके बुलाए रहे का वो? अई, हाव दई, हाँ, हाव, हाव, साग सब्जी लेग जाबे कहिके बुलाए रहे हों। हमर घर टूरा हा बोहार भाजी ल टोरे ल केहे हों, त अब्बड़ अकन टोर डरिस हे। त अब्बड़ अकन टोर डरिस हे, त मैं कथों कि पारा पड़ोस के अड़ोसी पड़ोसी मन ला दे देथों अइसे कहिके, तेकर सेती बुलाए हों तोला। अई, त बोहार भाजी के तो अब्बड़ रेट चलत हो, बजार में नी लेगतेस? अई, कोन हा लेगही वो हमर घर? ए दे, हमर घर के डउका हा तो दरहा हे, जानथस तो कतना दारू पीथे, जगह जगह दारू पी के घोंडे रथे। अउ हमर लइका ला जानतेच हस, एकदम हे भोकवच हे। कोई हा 10 रुपया के मांगही त ओहा 20 के दे दिही, 30 के मांगही त 80 के दे दिही, अइसने तइसे हाबे हमर लइका मन हा। अई, हमरो घर के तइसने किस्सा हे ओ। हमर घर के टूरा मन हा दिन भर फ्री फायर में खुसरे रथे, पता नहीं मोबाइल में काला काला खेलत रही। हव दई, आजकल के टूरा मन हा मोबाइल पागल हो गे हे, दिन भर मोबाइलेच में खुसरे रही। अउ वो सब ला छोड़ वो, जानत हस वो ढोलकू घर के शादी ला? अई, का हो गे दई ढोलकू घर के शादी में? अई हाय, ते नी जानस वो ढोलकू घर के शादी में का होइस तेला? अही तो दई, मैं हा त नी जानों का होइस हे ते, तिही बताबे तब जानतेंव। अई, ते नी जानस वो? अई, ओ मन हा बरात नी गे रहिस हे बरात, त बरात के दिन ना ओकर घर के बहू हा दूसरा संग भाग गे वो। छी दई, बने बने गोठिया। अई, अउ काला बने बने गोठियाव दई, होइस तइसने बतावत हों मैं हा। का सही मो, ओकर बहू हा भाग गे? त वो भाग गे। अई हाय दई, अलकरहा ढंग से होगे त वो, ओकर मन के पूरा बेइज्जती होगिस होही। त वो, अलकरहा ढंग से बेइज्जती होगे, पूरा बरात ह वापस आइसे। घोर कलयुग हे वो, घोर कलयुग हे। कइसे करबे, आजकल इसने इसने अब्बड़ होवत हे वो। शादी के पहिली हो जाथे त बने, अउ शादी के बाद होवत होही त अउ तो अलकरहा हो जात होही वो। अब तिही देख ना, हमर गांव में अंकलहू घर कइसे होइसे, शादी होइसे, ओकर एक महीना बाद ओकर बहू ह भाग गे। हव दई, अलकरहा ढंग से एकदम हे। त वो, कइसे करबे? इसने चलत हे। तहन ओकर बाद तो बैठक बैठक होइसे कथे का वो? त ओकर बाद का फैसला होइसे? का होही? नइ आंव कह दिसे। हाँ, अब भाग के जाही ते काला वापस आही। हव, अब काला वापस आही वो, जे ह एक बार भाग गे ते काला वापस आही, ले ना। ले न वो, काबर बुला रहे हस, अउ तेहा गोठियाए म भिड़ गेस। ले ना, भाजी वाजी ल दे ना, तहन घर जाहूं मैं ह। अई रुक ना वो, का बूता करबे घर में जाके, खाली पीली उही से बूता त करना छे, रंधई गढ़ई अउ का। एक कर रुक जतेस अउ गोठिया लेतेन। नहीं वो, अब्बड़ बुता परे हे हमर घर में, अउ घर के सियान ह घलो जानथस तो अब्बड़ भड़कथे। अई, ओ या, अब्बड़ भड़कथे। ले चल ठीक हे, जा। अई, त भाजी दुहूं कहत रहिस का वो? ले ना, दे ना। हाव, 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 ले लानत हों। ले ए दे, बड़े बड़ा कन हाबे। आज तो घर के मन ह चाट चाट के खाही। ले त मैं जात हों। हाव, हाव, हाव। अहा, ए ह तो जल्दी चल दिस वो। मोला त अब्बड़ गोठियाए गोठियाए के जोर लागत हे रे। अब काकर से गोठियाओं? भई गे छोड़, कतक चारी करबे।